RK music presents. रे भाभी, राम राम। राम राम देवर, राम राम। के बात, आज क्यूकर आया? आज क्यूकर आया? हाँ। रे भाभी, तेरे ते एक मन्ने काम था। मेरे ते एक काम था? हाँ। के काम था? काम यो है के मील में के पर्ची आगी। हाँ। और ईख छुलवा ल्या। ईख छुलवा दूं? हाँ। मील में को पर्ची आगी। बिल्कुल। ऐसा है। हाँ। मेरे बस की नहीं है। देख, उरे नै देख, उरे नै। हाँ। ओ बैठा चश्मे आला, इब तो तार लियो, उन्ने ले जा। उन्ने ले जा? उन्ने ले जा। वो छलवावेगा तेरी ईख बढ़िया तरियां। ना चाल ले बावली, मेरा भी जी लाग्या रहेगा खेत। हाँ। ऐसा है, मेरे बस की नहीं है, मैं नहीं जाऊंगी। कुछ कहना चाहता हो तो जल्दी कर, मन्ने घर के भी और किमे काम काज करने हैं। सुन ले मेरी बात एक बार। हाँ। हाँ। आरी सै पर्ची मील की, ईख छुला दे री। गंडे के रस तै मीठी के? बोली सुणा दे री। मार के ढाठा री भाभी, जी मेरा ला दे री। इसा है, यो सारा काम मैं कर तो दूं। अच्छा। तेरा भाई है ना, वो आ रहा, परवीन। है। हाँ, परवीन। ओ आ रहा। अच्छा। यो घणा छोला आदमी है। छोला आदमी है। कत्ती रगड़ के गेर देगा घरां जांदे। तू फंसगी दिखण लागे इसके। फंस। हैं? न्यू ला ले, फंसगी। हैं? इसा है। अच्छा। तेरे ये सारे काम मैं कर तो दूंगी, एक बार इजाजत लिया जा। इजाजत लिया? हाँ। कहण की जरूरत कोनी बावली, मेरे तै कह जी, गोलू के पापा, कालिए के बाबू, नहीं करना ना, ये सब काम नहीं करना, नाटै है। कह के भेज राख्या हूँ मैं तो। नाटै है। नाटै है। हाँ, उसने न्यू बेरा है घरां सांझ नै बहू रोटी देगी। अच्छा। के कहना चाहवै तू? कह दे। सुन ले फिर मेरी बात। हाँ। आरी सै पर्ची मील की, ईख छुला दे री, गंडे के रस तै मीठी बोली सुणा दे री, मार के ढाठा री भाभी, जी मेरा ला दे री। हुसैन राय मोलड़ जाट, ना मैं करूँ भरोसा, कोन्या करूँ भरोसा। ईख बिचाळे तेरी खाट, ना मैं करूँ भरोसा। ईख बिचाळे तेरी खाट। आरी सै पर्ची मील की, ईख छुला दे री। हाँ। गंडे के रस तै मीठी, ओहो, बोली सुणा दे री। मार के ढाठा री वो, मेरा ला दे री। हुसैन राय मोलड़ जाट, ना मैं करूँ भरोसा, कोन्या करूँ भरोसा। ईख बिचाळे तेरी खाट, ना मैं करूँ भरोसा। ईख बिचाळे तेरी खाट। और मेरे दादाजी जगबीर ठेकेदार 200 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं। 100 रुपये। 200। जगबीर। अच्छा, इनका क्या नाम है? लीला पहलवान जी 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद करती हूँ। एक काम कर रहे ना, आओ देवर। हाँ भाभी। एक काम कर ना। के? तू लीला पहलवान ने ले जा ना। लीला पहलवान ने ले जाऊं? और? जो तू काम कर सके है, हाँ, वो कोन्या होवे। यो लीला पहलवान तो कितनी बढ़िया काम काढ़ेगा तेरा। ना, कोनी काढ़े। जो काम तू कर देगी वो कोन्या होवे। इस मेरे में किम्मे ना रह रहा है। किम्मे ना रह रहा? हाँ। के बात है, पिन खत्म कर दी? पुराणी होली मैं। पुराणी होली? हाँ, तेरा भाई है ना परवीन। अच्छा। और वो नाट रहा है। नाट रहा है? हाँ। इस तरह तो मैं घर जाके सुलट लूंगा। घर ना जाके सुलट लेगा? हाँ। के मैं कहना चाहूँ है? सुन ले। हाँ। भाभी ने देवर प्यारा, माणस में गैर नहीं, माणस में गैर नहीं। दिखे हड़ खाया हड्डां की, दिखे हड़ खाया हड्डां की, लागे मेरी खैर नहीं, लागे मेरी खैर नहीं। भाभी ने देवर प्यारा, माणस में गैर नहीं, माणस में गैर नहीं। दिखे हड़ खाया हड्डां की, लागे मेरी खैर नहीं, लागे मेरी खैर नहीं। बेशक ना देखिए मेरी बाट, ना मैं करूं भरोसा, कोन्या करूं भरोसा। एक बार भी ना करूं, एक बार। एक बार भी नहीं करे? एक बार भी नहीं करूं। क्यों? एक बार करके देख। 1 सेकंड खातर भी नहीं करूं। करके देख एक बार। ईख बिचाले तेरी खाट, ना मैं करूं भरोसा, ईख बिचाले तेरी खाट। वो खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला। सबकी चाल छोरा, गंगा किनारे वाला, छोरा, गंगा किनारे वाला। बात सुन ले भाभी। हाँ। देख, काम तन्ने भी पड़ सके है। ओ जो चश्मे आला है ना, हाँ। ओ बैठा। हाँ। वो 100 रुपये और दे के जा है। अरे ये 100 रुपये बेरा है क्यों दे के जा है? हैं? हाँ, हाँ, मंधाना, मंधाना। तो तू क्यों बीच में टीकड़े तोड़ रहा है मेरी और चश्मे वाले के बीच की बात? यो बिचौलिया है थारा। अच्छा, बिचौलिया है। हाँ। ब्याह ये ना कराया था। हाँ। 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। और मेरे अंकल जी बिट्टू बाड़सा से 1100 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं। और मेरे ताऊ जी अनिल सरपंच 500 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं। 500, 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद करती हूँ। बार बार धन्यवाद। और 100 रुपए से और मोनू सरपंच जी और मान सम्मान करते, 100 रुपये दे दिए, जी लिकड़न हो रहा। मोनू सरपंच, मोनू सरपंच, बार बार धन्यवाद करती हूँ, दो बार नाम बोलती हूँ। और तहे दिल से धन्यवाद। मेरे ताऊ जी बीरू सरपंच 1000 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। हाँ। और आदरणीय रोहतास ढाका जी डिगल गौशाला से 50 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद, धन्यवाद। हाँ। ओ चूड़ी जो खनकी हाथ में, चूड़ी जो खनकी हाथ में, याद पिया की आने लगी। हाय भीगी भीगी रातों में, याद पिया की आने लगी। हाय भीगी भीगी रातों में। जोटा मरवाती कोन्या, तेरा गुमान घणा। हाँ। अगर मन्ने तेरा जोटा मरवा दिया, हाँ। तो मेरा क्या फायदा है उसमें? फायदा? हाँ। बावली। फायदा तो तेरा ही होगा। फायदा मेरा होगा। और? देख, किम्मे काम कर ले, फायदा दोनों का होना है। हाँ, दोनों का हो जाए, इसा कोई बता, बता। बताऊं? बता। पूछ एक बार, फिर बताऊंगा। अब बूझण लाग री, बता। सुन ले पर मेरी बात। जोटा मरवाती कोन्या, तेरे गुमान घणा। ओ तेरे गुमान घणा। फायदा तो होगा तेरा, फायदा तो होगा तेरा, मेरा नुकसान घणा, मेरा नुकसान घणा। जोटा मरवाती कोन्या, तेरे गुमान घणा, तेरे गुमान घणा। फायदा तो होगा तेरा, मेरा नुकसान घणा, मेरा नुकसान घणा। डरती काहे आजा से बाट ना, मैं करूँ भरोसा, कोन्या करूँ भरोसा। देख वो दिखे है शामी, दिखे है? हाँ। ईख बिचाले तेरी खाट ना मैं करूँ भरोसा, ईख बिचाले तेरी खाट। हारी से पर्ची मिल गी, ईख झुला दे री, कंडे के रस्ते मीठी बोली सुणा दे री, मार के ढाठा की जी मेरा ला दे री। बोलण जाट ना मैं करूँ भरोसा, बिचाले तेरी खाट ना मैं करूँ भरोसा, ईख बिचाले तेरी खाट। बात सुन ले भाभी। के है? देख, काम तन्ने भी पड़ा करे सारी हाण, अर तू ही मेरी बारी में नाटे है। मन्ने तेरे तो कद सी काम पड़ गया? कद सी काम पड़ गया? हाँ। देख, और सारे घर के काम मैं तो करूँ। न्यू कह काम तन्ने भी पड़ो से, मन्ने कद सी काम पड़ गया? तन्ने? ईसा है के? जब मन्ने काम पड़ेगा ने, हाँ। इन्ने बुला लूंगी, इन्ने। इन्ने बुला लेगी? हाँ, तन्ने नहीं बुलाऊंगी गुरुजी। मीठा। मैं न्यू सोच रहा हूँ घर की, घर में काम चला ले बावली। ना, तन्ने नहीं बुलाऊंगी, पर इन्ने बुला लूंगी। सोटा भी ले रहा है, बढ़िया काम काट देगा। सोटा बिना काम नहीं चलता। काम के है, मार्केट में भेजणा कि मैं साग सब्जी ल्याणी, ये अच्छा। काम है। हाँ। तू कह है, सोटा भी ले रहा है। हाँ, तो अगले तो चाल्या ना जाता भाई, पाँव में चोट चोट लाग रही होगी, सोटा लेके चाला है। एक बात के दो मतलब होया करे। दो मतलब नहीं, न्यू तो ये एक्टिवा ले गलत तो नहीं कह रही ना पप्पू? पैदल। है ना? हाँ, तन्ने बेरा कोन्या, यो पप्पू कौन से जमाने का है? पैदल कोनी जांदा यो, गाड़ी ले रहा आपकी। अच्छा, गाड़ी ले रहे? हाँ। ओहो, दांत भी कोन्या पप्पू, कति बेइज्जती करावे से। दांत देख, एक बार स्माइल देख। अच्छा, ऊपर ऊपर के दांत से, नीचे के कोन्या। सही है, फिर तेरा एंडी तो काम चलाओगा बावली। ऐसा है के? मन्ने जिब काम पड़ेगा, जिब की जिब देखी जागी। हाँ। पर फिलहाल मैं तेरे साथ नहीं जा सकती। नहीं जा सकती? नहीं जा सकती। क्यों? बस नहीं जा सकती। सुन ले और मेरी बात। हाँ। पड़ जा। कोशिश कर ले, कितनी भी कोशिश कर ले, तेरे मैं ध्यानी ना, तेरे मैं ध्यानी ना। कितनी भी कोशिश कर ले, तेरे मैं ध्यानी ना, तेरे मैं ध्यानी ना। आगी तै घाले कोन्या घाट, ना मैं करूँ रे भरोसा, कोन्या करूँ भरोसा। ईख बिचाले ते करूँ भरोसा, ईख बिचाले तेरी काट। भारी सै पर्ची मिल की, सुला दे री, कंडे के रस्ते मीठी बोली सुणा दे री। के डाठा री भाभी, जी मेरा ला दे री। तू सै निरा मोलड़ जाट, ना मैं करूँ भरोसा। ईख बिचाले तेरी काट, ना मैं करूँ भरोसा। ईख बिचाले तेरी काट। हमें ना भुलाना साजन, हमें ना भुलाना, हमें ना भुलाना साजन, हमें ना भुलाना। और ये सुरेंद्र उर्फ चेला 100 रुपए से पार्टी का मान। भाभी नै देवर प्यारा, आइए तन्नै चाहूं मैं, आइए तन्नै चाहूं मैं। आ गया हो कमल सिंह जे, आ गया हो कमल सिंह जे, इब इब के आऊं मैं, इब इब के आऊं मैं। भाभी नै देवर प्यारा, आइए तन्नै चाहूं मैं, आइए तन्नै चाहूं मैं। आ गया जे कमल सिंह हो, इब इब के आऊं मैं, इब इब के आऊं मैं। मड़कण दे नै इब मेरी खाट, ले मन्नै धरया भरोसा। मान गी रे दादा। मड़का दे जल्दी ना, वो मड़का जाएगा। परवीन अंकल ने भी इशारा कर दिया है। मान गई। मान गई है। जोड़ देखो। मैं न्यू कहूँ सूं। हाँ। खाट मड़कण लेण दे जल्दी सी ना, यो मड़का जाएगा। यो मड़का जाएगा। हाँ। बावली। आट में बैठे, आज राम रहीम बैठे हो। मड़कण दे नै इब मेरी खाट, ले मन्नै करया भरोसा, मन्नै करया भरोसा। ईख बिचाले म्हारी खाट, ले मन्नै करया भरोसा। ईख बिचाले म्हारी खाट, ले मन्नै करया भरोसा।